राम राम। सवेरे सवेरे जगह नहीं हो तब मान ली कि अब तो आदत पड़ गई बा ना। लोग का करता जगते मोबाइल मोबाइल तो जना के स्टेटस देखनी है गाँव में। ऊख छिलाई मने ऊखियारी में रहने, हाँ ऊख छिलवावत रहना है तो हमारा मन पड़ गई बचपन के बात कि जब हम जन गाँव में रही के ना तो भिनसारे घूम के चाहे सजिए गन गाँव में घूम के बोल दी के हो भी हमारे ऊख छिलाई आ जाइए जा। आ अगर बुझे कि गेल्हा ऊख निम्मन बिया गेल्हा निम्मन बाव में आ पतइयो खूब बना तो लोग अपनी मन में आई काट पीट के आ नहरबो करी ऊखिया नहर के आ फेन कहीं को कई बाद उ टाली ओली पर लादी के आ टारे पर लादी के फेन जाई मिले पर नहीं मैंने कांटा पर जाई फिर कांटा पर तौला के चल जाई मिले पर बिचुआ में ना ये सब मिल उल कई गो बंडो होके लगना बोलना तो लोग क्रेशरों पर भेजे लागल ह। तो हम ही कहतनी ना उखियारी का होला ना एक तरह से ना जितना गांव भर के समाचार बा केकर गाय बियाल बिया बुझनी कोनो कौन पिल्ली 4 गो पिल्ला बियाल बिया सारा जानकारी हमें मिल जाई पूरा। और कई बार केकरी घरे बियाह बा कब बा बहुत सारा जानकारी अगल बगल के गांव के लोग भी उ गेल्हा खातिर पतई खातिर दूसरियो गांव में आके ऊ छिली महाराज खुदे काटी ओके छीली फेन नहरी फेन लदवैबो करी। तो ये कुल होत रहल गाँव में तब उनके ना हम देखनी है स्टेटस तो हम ही कहते ना कि खेती बाड़ी भी अच्छा बा लेकिन अच्छा तरीका से आधुनिक तकनीक आ गई। महाराष्ट्र में जानते नहीं का होता। महाराष्ट्र में हम देखते नहीं कि लोग न जो ऊख बोता न बहुते तकनीकी रूप से सही तरीका से बोता। अगर अपनी यहाँ ना अपनी यहाँ लोग क्या करेला बो के छोड़ देला उतना ध्यान ना देला। तो अगर ठीक से ध्यान दिया हो ना तो उखियों के पैदावार अच्छा होई या अच्छो कमाइयो बा लेकिन मेहनत तो करे पड़ी। हमारे कौन काम में नहीं के मेहनत तो हम जन बानी के शहर में अगर मान ली कि दाँत चियारी कोने का सुती आदमी लेकिन अगर सुतले रह जाता आदमी तो मान ली कि काम नहीं ना चली। तो मेहनत अब टाटा बिरला अंबानी जे भी बा महाराज सब लोग मेहनत करेला। तो अब ऐसा नहीं है कि खाली रोडे मेहनत करब न तो एक तरह से तो दिमागो सही रहेला मेहनत कैले से मानसिक रूप से रोडा मजबूत रहब शारीरिक रूप से मजबूत रहब तो मेहनत करे के चाहिए महाराज। अब गांव में हम देखला मानी बहुत आदमी का होता है दिन उग जाई सूरज भगवान उग जाइए तो ले खटिया पर पटाइल रही तो वो ठीक नहीं के ना। वही में कुछ आदमी का करी सवेरे जाग के अपनी चौवन के नाद पानी कर दी आ गोबर गोहठार कर के एकदम निश्चिंत फिर नहा धो के गोरे में तेल लगा के आ गमछा बांध के अपन निकल जाई। तो ये कुल चीज़ बा तो अब खेती बाड़ी पर भी विशेष अगर ध्यान के देता न तब ऐसा नहीं कि लोग कहता अब खेती बाड़ी में आजकल कुछ बा नहीं, ये सब बात नहीं है। अगर ठीक से मेहनत होई ना तो खेतियों बाड़ी में बा महाराज बहुत कुछ बा लेकिन सही तरीका से खेती कैले के ताक बा। तो जय जय भोजपुरिया समाज या फिर मिलल जाई एगो ब्रेक की बात तब तक खातिर नमस्कार बा सवेरे सवेरे के राम राम बा।